अउ एती तरिया पार में एक नंबर मंदिर हे महादेव के, अउ मस्त गार्डन भी हे, लेकिन अंदर जाए बर ताला लगा दे। जाबे का? नहीं जा सकते। जा सकते कहा थे तो यहीं पे बैठे थे अंदर जाके। हाँ, चल ना वहीं पे। देख लो भैया, कोई गाली नहीं करे ना। चिल्लाए विल्लाए मत रवि। नहीं चिल्लाए, काय करत हन, कुछ तो नहीं करत हन। ये देख, मस्त हे। नाम बता दे। जल्दी बता। तानू, उठू जानता, उठू। उहिमा आबे, उहिमा आबे ते। जल्दी बोल। तुम्हर मन के का नाम हे, तेला बता जल्दी। चहक साहू। अउ तोर नोनी? अउ तुमन कहाँ रहिथो, तुम्हर गाँव के नाम बताओ। अउ तोर का नाम हे नोनी? नोनी की बाबू हे? अरे यार, गोर बेइज्जती हो गई। बाबू हे पूरा की तनी सुने हे। ऐसे का? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे हमर मन के एनिवर्सरी। का हरे? हैप्पी वाला एनिवर्सरी। हाँ। हाँ। तो खुद ला बोलत हस का? हाँ। तो संगवारी हो, आज है गीता अउ मोर शादी के सालगिरह। तो देख सकते हो, गीता मस्त तैयार होत हे, घूमे बर जात हन हमन। कैसे दिखत समय? कैसे दिखत हे संगवारी हो? कमेंट करके बताओ। अभी पूरा तैयार नहीं होए, अभी ये बस तैयार होवत हे, ओकर बाद फिर आप मन ला दिखाबो हमन कहाँ जात हन आज, है नी, हमर एनिवर्सरी के उपलक्ष्य में। तो संगवारी हो, आप मन इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब में भर भर के मया दुलार दे हो। बहुत सारा कमेंट आए, बहुत सारा मैसेज आए, बहुत सारा आप मन ह स्टोरी मेंशन करे हो, जेकर लिए आप मन के बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। वाकई में ना, इतना मेंशन आए, इतना मेंशन आए, जेकर रिप्लाई नहीं कर सके हन, और जेकर रिप्लाई नहीं कर सके हन ना, ओकर लिए ना एकदम दिल से सॉरी है भाई। हाँ संगवारी हो, जितना हो सके उतना रिप्लाई करे हन, और जितना नहीं बन सकिस ओकर लिए वीडियो के माध्यम से आप मन ला धन्यवाद बोलत हन। बहुत बहुत आप मन के शुक्रिया, इतना मया दुलार आशीर्वाद दे के। तो संगवारी हो, हमन आज कहाँ जात हन तेला आप मन वीडियो में बने रहो। हमन जाने वाला हन, अभी तैयार होत हे, गीता नया साड़ी पहिने हे, देख सकते हो। मोर साड़ी कैसे लगत संगवारी हो? अउ एकर साड़ी कैसे लगत हे, एकर साड़ी कैसे लगत तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, है ना। तो आप मन वीडियो में बने रहो। अभी हमन निकलने वाला हन थोड़ा देर में। मैं तैयार हो गया हूँ, नॉर्मल तैयार हूँ, मैं ज़्यादा तैयार नहीं हूँ। और फिर अभी हमन निकलबो, तो आप मन वीडियो में बने रहो। फाइनली हमन जाए बर निकल गए घूमे बर। अभी देख सकते हो, मैं गाड़ी साफ करत रहे, हो गए गाड़ी साफ। और ओ दे ओती बर ले हीरोइन मन आवत हे, माँ, गीता अउ तमन्ना। कहाँ जात हो? छट्ठी में नाचे बर। हैं? तो हमन फाइनली निकल चुके हैं। अब हम दोनों जन जात हन और पीछे में तमन्ना और माँ तको हवे, देख सकते हो आप मन, दिखत कि नहीं दिखत दोनों जन? दिखत। दोनों जन तको जात संगवारी हो। और घूमे बर तो आज नहीं जा सकत हन संगवारी हो, काबर कि ना आज दो ठो शादी और एक ठो ना छट्ठी हवे। त अभी छट्ठी में जात हन, फिर छट्ठी से आए के बाद जाबो शादी में। और घूमे बर आज जाते हैं तब अच्छा लगती, सब जाते चलिए हैं, तब पता नहीं अब कब जवाही थे, अब देखबो कैसे। संगवारी हो, हमन पहुंच गए हन, देख सकते हो, हावे छट्ठी घर ओदे, अउ गाड़ी ले मेर पार्क करे हन, एदे, एक झन भैया के घर के बाहर में। अउ अब हमन जाबो अंदर। चल संगवारी, संगवारी, फाइनली छट्ठी घर पहुंच गए हन। ये तो पंडाल वंडाल के व्यवस्था यहाँ है। आओ। अरे नहीं लगे। या बिजली मास्टर एती भिड़े का? ये दे भैया, एकरे घर छट्ठी आज। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो। हमर परिवार आगे की बोल दे। देख, बलेड़ा रहे ओकर मन के ला। खुश रहो। तो संगवारी हो, ये हरे मोर बहिनी, एकरे यहाँ छट्ठी है। दीदी खाना वो मुँह ला बने हो। हाँ। इंतजार तो करत, लेकिन हमन दूसरा डहार फंसे रहे ना। अरे। ये रे महिला भाई। मिलत ना फेस एकदम। ए, जीजा जी हो क्या? हाँ। हाँ भैया। अरे, इतनी खाना वाना की व्यवस्था है क्या? हाँ, खाना भी है। ठीक, ठीक। बाकी व्यवस्था लो, फिर तुम्हारा कराए दादा, मैं अंदर। तुम जा रहे, जा दियो, बता दे। हाव। ए दे दादा, पूरा इंचे हवय हमर परिवार मन। बैठो, बैठो, जाओ। हैं? हाँ। त संगवारी हो देख सकथो। अरे, डांस कर दे। अरे, डांस कर दे। आज एकरे छट्ठी हे, भांचा के। ये देखा था एकदम स्पेशल। आए रहेन छट्ठी कर, लेकिन अभी घूमे बर निकल गए हन कचना गांव ला। अउ एती तरिया पार में एक नंबर मंदिर हे महादेव के, अउ मस्त गार्डन भी हे, लेकिन अंदर जाए बर ताला लगा दे। जाबे का? जा सकते कहा थे तो यहीं पे बैठे थे अंदर जाके। हाँ, चल ना वहीं पे। देख लो भैया, कोई गाली नहीं करे ना। चिल्लाए विल्लाए मत रे। नहीं चिल्लाए, का करत हन, कुछ तो नहीं करत हन। ये देख, मस्त हे। आओ ना अभी। आ। सब्सक्राइबर, फॉलोअर, वीडियो में आ गए इसका। हवे, ये मन आए हे फोटो खिंचवाए बर गीता के साथ। गोलू मोलू। गोलू मोलू। का नाम हे नोनी तोर? टिया। टिया। अउ तोर? खुशी। अउ कौन गांव में रहथो तुमन? यही रहथो? बताओ ना, वो तुम्हारे गांव का नाम? कचना रायपुर। कचना रायपुर। नाम हे तोर, बता। नाम बता दे। जल्दी बता। तानू, उठू जानथस, उठू। उहिमा आबे, उहिमा आबे ते। जल्दी बोल। तुम्हर मन के का नाम हे, तेला बता जल्दी। चहक साहू। अउ तोर नोनी? वनिता। अउ तुमन कहाँ रहिथो, तुम्हर गांव के नाम बताओ। कचना रायपुर। बता, जल्दी बता। ते बता, जल्दी बता। जल्दी बताओ। ए दादा, नहीं जाने। नहीं बताहू तो नहीं डालों मैं यूट्यूब में, बताहू तो डालहूँ। जल्दी बता। आरंग। आरंग रहिथो तुमन? आरंग के हरे। अउ तोर का नाम हे नोनी? नोनी की बाबू हे? अरे यार, गोर बेइज्जती हो गई। बाबू हे, पूरा की तनी सुने हे। ऐसे का? अरे यार, ले बाबू बता नाम तो। नहीं जानो कहा थे। त संगवारी हो, अब जात हे चौथिया परघाय बर। चौथिया का किथे यार? छट्ठी वाला चौथिया, वही समझ ले, वही समझ ले, समझिन बे। चौथिया नहीं आय, त एमा आथे छट्ठी में। अउ बाजा हा पूरा तैयारी के साथ जात हे, अउ एती बर एमन हा घूम के आ गे हे संगवारी हो, तरिया पार ले। ले खड़े हो, फोटो खींचा तू। ले गीता, ओए, ओए, तहूँ तो खड़े हो इज्जत से। अभी आए हे यहाँ पे परघाय बर, देख सकते हो। ओए! कहाँ आयस ते? कौन गाँव आयस? ए नोनी मन बताही। बताइए मन। कौन गाँव करत हे? कचना। अरे संगवारी में अब्बड़ सन से फैन मन मिले रहिसे। अब ये नोनी मन आए, ब्लॉग में ले रहा हूँ, तुम लोग को हाय कर दे एक बार। हाँ, अच्छा, ये मन सगा है। हम लोग यहीं पर, यहीं पास रहते हैं। ठीक। तो संगवारी हो, हमन ह निकल गए हन छट्ठी वाले घर से। ओकर बाद फिर जाबो हमन ह एक जगह शादी में, ओकरे वजह से, हाँ, पहली घर जाबो, ओकर बाद शादी में जाबो, काबर कि आज शादी में भी जाना है, तेकर वजह से हमन ह ज्यादा टाइम तक रुके नहीं हन संगवारी हो। अभी खाना पीना कुछ ही चालू नहीं हुए, ऊपर से एकदम लाइन गोल हो गई है आज, मतलब बहुत टाइम से लाइन गोल है। सगा भी आ गए इतने जन, फिर भी लाइन नहीं आए है, तो लेट होत रहिस, ओकर वजह से ना हमन ह घर जाथन, काबर कि शादी में जाना भी जरूरी हे, ओकरे वजह से। दो जगह के शादी रहिस, एक जगह के शादी मिस करे हन, अब एक जगह शादी में जाबो। अब का होगे फिर? कार वाले काबर खड़े हे? पूरा लाइन लगे हे। निकलत नहीं बनाए का बोला? ये का होगे, कैसे संगवारी हो फिर? पूरा उहाँ तक लाइन लगे। अब वहीं साइड डाल दो, जाम हो गई। तो कुछ बोलना चाहते हैं? काला बोलो। किसे जाम करके खड़े हो?